आज्ञा बक्सी बजार जाइली बक्सी बजार लुक एट गोटे ड्रेस शोरूम भल रेट ड्रेस 700 रु 600 700 रु 1000 टका भल भल सार्ट पैंट भल क्वालिटी ड्रेस स्ट्रेचेबल पैंट मिलूँ आपण मैंने देखिए जाकि भल भल देखो भल कलर भल डेनिम कलर व्हाइट ब्लैक सब कलर पैंट भल भल मिलूँ से दुकान आम देखिलु पैंट आमको पसंद है कि पैंट नहीं आसिलु से बहुत कोऑपरेटिव अंकल आमको पैंट शर्ट किनला पर गोटे गिफ्ट भी देले जहाँ किनबे आप 450 टका छाड़ अच्छी सार्ट पर 200 टका छाड़ अच्छी पाखापाखि आपन को 700 600 700 भितर 1000 टका भितर मिल आ गोटे भी दुकान अच्छी ता माने ता 100 मीटर डिस्टेंस रे आ गोटे भी दुकान अच्छी सेठी भी आपन जाई परिबे जानतु आनंतु।